अरे यार, मैं बता पा रही हूँ स्टोरी भाई, मत सुने समझ लूँ है, और पिक्चर ला देखो तो भावना बह के मोरे तीन तीन आंसू निकल गए रिसे। एक तो सांस ला रोक के रखना पड़थे, खास करके जब मरे वाले सीन होथे, वो ज़्यादा दुखदाई होथे। भगवान कसम कहे रिसे आज लुगरा दुहूँ कहिके, अब कोन जन कहूँ अकेला डहर होती दिही, सब ला बांटे ल पड़ जही, कि नहीं दिस होही, नहीं दिस होही। हमर संग में ये फिल्म के वो बहुत जबरदस्त और पुराना कलाकार उपासना वैष्णव जी है। ये अतेक फिल्म में माँ बन गए कि मन आजकल ओला हमन ह निरूपा राय घलो किथन। त उपासना जी, सबसे पहले त हमन ये जानना चाहबो कि आज तीजा के अवसर में सब दीदी बहिनी मन हमर तीजा आए हुई मइके में, मइके घुमई के सुख अलग रहिथे, तो ओमन ला काय संदेश दुहू, आज तुम्हार फिल्म लगे हे त? सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के उपासना वैष्णव और हमर छत्तीसगढ़ के सबो दीदी बहिनी बेटी मन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे और भगवान भोलेनाथ आप सबके मनोकामना पूरा करे और तीजा उपास रहे के शक्ति दे। महूँ अभी तक पानी वानी पिए नहीं हों त टोटा थोकन सुखावत हे। त तीजा के परब ऐसे हे कि बेटी माई मन घूमे बर आथे, त घूमे ला आओ, तेकन टाकीज झन घला घूमे ला जाओ। हमर बने असन पिक्चर लगे हे, तेला देख लव कहत हूँ। और पारिवारिक पिक्चर हे भाई, भले नाम तही मोर आशिकी हे, लेकिन दोनों हे ओमे, मतलब आशिकी मतलब आप जानत तो हस, बिना प्यार मोहब्बत के न परिवार चले न दुनिया चले। तो आशिकी एक नया शब्द के रूप में ला हे, मया मया बहुत हो गे रिसे, त आशिकी के जगह में पिक्चर ला मया कर दे नाम। एक ठन इंटरव्यू आप मन के अभी सुने रहे दो दिन में, त आज लुगरा त मिले होही प्रोड्यूसर तीजा के दिन। भगवान कसम कहे रिसे आज लुगरा दुहूँ कहिके, अब कोन जन कहूँ अकेला डहर होती दिही, सब ला बांटे ल पड़ जही, कि नहीं दिस होही, नहीं दिस होही। अब बाकी दुहूँ कहिके हे, फिलहाल तो मइके के नवा लुगरा पहिन के आ गे हूँ मैं तीजा में। अब दे दी तो अच्छा बात है भाई, है नी? तीजा तिहार, और नहीं दी तो वो अच्छा बात है, वो दे दी तो वो अच्छा बात है। ठीक है, तो क्या है इस फिल्म में संदेश? आप एक माँ के रोल में है, कैसा लोगों को, मतलब लोग क्या देखने को मिलेगा विशेष? वैसे तो सब झन तोला जानथे छत्तीसगढ़ में, उपासना वैष्णव एक्टिंग को मोला बहे के एक जरूरत नहीं, फिर भी ये सिनेमा में का है विशेष? हाँ, मतलब एक अलग किरदार है मोर, मतलब एकदम सौम्य माँ के ठकुराइन के कैरेक्टर है। होथे ना कोई कोई माँ ऐसे होथे कि कुछ बोल नहीं सके वो, मतलब एक दायरा में हो कि ना पति की तरफ बोल सकत हो, ना बेटा के लिए प्यार है ओतके, तो ओके पति के लिए भी है। तो बेटा कुछ गलती करत है, लेकिन एक माँ ऐसे माँ हो जो पति के खिलाफ जा नहीं सकूँ। तो दोनों ला लेके चलना है सामंजस्य बना के। तो एक वो में वो माँ कैसे रही, ऐसे मतलब कि अब कैसे बताऊँ मैं ये बात ला कि एक कभी कभी नारी की भूमिका ऐसे हो जाती है ना, घर में भी होथे जनरली, कि अपन पुत्र के लिए भी प्यार उतना है, पति के लिए भी उतना प्यार है। पुत्र है कि लड़की के प्यार में पड़ गए है, अब नाम ला देख के जानी गए हो। अब पिता नहीं चाहते हो लड़की शादी हो करके, लेकिन मैं माँ हूँ, मोर बच्चा जो करी अच्छा करी इसे। तो एक बीच के जो दायरा है वो है सौम्य माँ के कैरेक्टर है, अच्छा कैरेक्टर। तो जैसे कि अभी लगा था कि ये पूरा फिल्म के शूटिंग के दौरान में कौन सा ऐसे सीन रहिस होही, ऐसे पल रहिस जेमे आप मन थोड़ा थोड़ा भावुक कर रहे हैं सबसे ज़्यादा? सबसे ज़्यादा भावुक तो सीन है कि मैं खुदे मर गए रहूँ, खुदे रोवत रहूँ। अच्छा। अब सब मोर बर अतका रोवत रिसे तो मोर लगिस, अरे यार, मोर ले कतका प्यार करथे मन कहिके। तो भावना बह के मोरे तीन तीन आंसू निकल गए रिसे। एक तो सांस ला रोक के रखना पड़थे, खास करके जब मरे वाले सीन होथे, वो ज़्यादा दुखदाई होथे। काबर कि सांस ला रोक के रखे ल पड़थे ओकर बर ना, और जब सांस ला रोक के रखबे तब तकलीफ लगथे कि आदमी मरे के बाद कैसे होत होही तेन। तो ये, अरे यार, मैं बता पा रही हूँ स्टोरी भाई, मत सुने समझ लूँ है, और पिक्चर ला देखो कैसे। नहीं तो अब तो लोगन मन ला जाए ले पड़ही, वो देखे बर कैसे सांस ला रोके रहे, तेला मरी तेला देखे बर तो जाना है। तो भुलाओ झन, जरूर उपासना वैष्णव देखना कि कैसे मरिस तेला देखे बर जरूर जाओ टाकीज में। और मर के जिंदा घलो कैसे हो गए तेला। जिंदा घलो हमर संग गोठियावत है। अउ गोठियावो भाई, अउ पिक्चर आवा आही ते में। बहुत बहुत धन्यवाद उपासना। जय जोहार।